लग गया। मम्मी, दाई वो। कस रे बेटा हो, तुम मन ला देखथो ना बेटा, तो रात दिन एकदम सुतई म मगन रथो रे। न दिन लगे, न रात लगे, न बिकाल लगे, झार सुतई, झार सुतई बेटा। तुहर बर हमन अत्तिकन जायदाद ला छोड़ के भगवान ला प्यारा हो गे हन ते हो गे हन रे। तुम मन सुतई के अलावा कहींच काम बूता नइ करो। बेटा हो, साल में हमर एकेच ठन तिहार आथे रे बाबू, पितर पाख, तेला ठीक से नी मान सको, अउ अतिक बड़ महर ला, अतिक बड़ घर ला उठा ले हो, तो कम से कम पूजा पाठ तो करा लेतेव रे बेईमान हो। पवन सुत बजरंग बली। अरे, पहा गे का यार? हाँ, हाँ, ये ते सुते रह। अरे उठ ना भाई। ये दे। अबे, दिन भर सुते रहिबे। सुते रह दिन भर, घर के काम बूता ल कोन करही रे? हैं? वाह। भोकवा नहीं तो। आरती? गऊ? हाँ। कहाँ है आरती? इमोशनल मत कर मोला। अरे वो सोए आरती होय ना जी, तो कोन आरती कथस रे? अरे यार। हाँ, अब का हो गया? कथे नहीं। पूजा जी। गऊ? हाँ। पूजा? हाँ। माँ कसम। ए यार। काय? चुप है। का हो गे भाई? इतना अच्छा वाले सपना देखत रहेंव भाई। गऊ, का वाले रे? मोर सपना में नहीं रे। हाँ। खसवरिया राय आय रिहिस रे। चुप है। ऐश्वर्या राय कथे तेला जानथों यार मैं, हाँ। हाँ, उही रे। तो का किस भाई? ऐश्वर्या राय मोर सपना में आय रिहिस रे। हाँ। अउ मात्र अपन होंठ ला मोर होंठ में टेकाय रिहिस रे। भी? तइसने मार के उठा दे बे। अरे यार। आघू डहन का हो रतिस न का नहीं? हाँ यार। काबर उठाइस रे बेईमान? आय? काबर उठाइस? सुन ना भाई। काय? रात कन ना। हाँ। महूँ ला सपना आय रिहिस हे। गऊ? त जी। तोला सपना आय रिहिस रे? हाँ। कइसन वाले रे? वाह। सपना में ना। हाँ। हमर घर ददा आय रिहिस भाई। गऊ? हाँ। तोर सपना में ददा आय रिहिस रे? त जी। त दाई कइसे नइ आइस बे? त दाई कइसे नइ आइस तेला मैं कइसे जानहूँ जी? हाँ, त का कहत रिहिस भाई ददा ह रे? ददा कहत रिहिस हे, हाँ। देखो रे बेटा हो, हाँ। साल भर हो गे पितर पाख ला त नइ मानो, त नइ मानो। हाँ। ये महल जइसे घर बना हो ना, हाँ, हाँ। तेकर सत्यनारायण के कथा करा देतेव कहत रिहिस जी। ये का सत्यनारायण के डंटा करवइया बे? रे! कथा कहत जी, सत्यनारायण के कथा जी। कथा? त? अरे हाँ यार। हाँ। ओतिक जान गाड़ी ले उतरेंव रे। हाँ। नथु पान ठेला म गेंव रे। हाँ? ओकर टूरा मार पान में कथा लगात रहय रे। वाह। अरे वइसन वाले नोय ना रे। त कइसन कथा कथा बे? हाँ। ओ, हाँ, आरती करथे ते वाले जी। आरती? त? गऊ? हाँ। कहाँ हे आरती बे? हाँ। अरे वो सोन आरती नोय ना जी। त कोन आरती ल कथस रे? अरे यार। हाँ, पूजा करथे नहीं। पूजा जी। गऊ? हाँ। पूजा? हाँ। माँ कसम। आहे पूजा हवे? अरे यार, वइसन वाले नोय ना जी। त कोन पूजा ल कथस रे? हाँ। महाराज आथे नहीं जी। हाँ। अइसे घुमाथे थारी ला। हाँ। मंतर संतर पढ़त रथे। अइसे का? ये वाले। त ओसने वाले आरती यार। त जी। त ओसने नइ कथस रे जोजवा। अतिक जान के समझात हँव जोजवा। त एकर बर कइसे करे लगही यार? एकर लिए ना भाई। हाँ। घर दुवार के साफ सफाई करे लगही जी। हाँ। सगा मन ला निमंत्रण दे लगही। अइसे ना? का? त एक काम करतेंव का? का? सगा मन ला मैं ह निमंत्रण दे के आ जाथंव। दे डारबे? त यार। कइसे देबे ले तो? हाँ। हाँ। सुनो, सुनो, गाय वाले हो। रे! ये दे, गाँव वालों कथे रे भाई। गाँव वालों? त जी। अइसे का? हाँ। अरे, साले कइसे दरचभा होवत हे रे? नहीं, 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 मत कर भैया। हाँ। सुनो, सुनो, गाँव वाले हो। हाँ। काली हमर घर पूजा अवइया हे। रे! होवइया हे कथे रे भाई। होवइया हे? हाँ, होवइया हे। साले कइसे चिबरी होवत हे रे? मत कर, मत कर दादा। हाँ, हाँ, हाँ। काली हमर घर पूजा होवइया हे। हाँ। पूरा गांव भर के मन हा सुने बर आहू। पूरा, हाँ, हाँ। अउ अपन अपन घर ले खा के आहू। अउ हमर घर आके धोहू। रे! त पूजा कराथन, त खाए नइ दे सकबो जी? त हमर सेरी कुरिया म हमा जाही जी। वाह। अभी धान मिंजे नहीं कोठार में जी? हाँ, हाँ, कोठार ला धान में मिंजे हन। हाँ, गधा उसने। हाँ। ऊंचे बइठारबो। अइसे का? त जी। ऊंचे बइठारबो? कोठार में बइठारबो ना जी, खाना खवाय ल जी। हाँ, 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 उहाँ हमा जाही। हाँ। हाँ। त जी। अउ पूजा के समाप्ति में हाँ। पूरा गांव भर के मन ला। पूरा कोई ला, हाँ। दाई, दीदी, भाई, बहिनी, हाँ। लइका, पिचका, सब ला। सब ला। पूजा के समाप्ति में हाँ, हाँ। सब ला एक एक डिस्पोजल फ्री हे। का रे? हैं? का? चाय। हाँ। त ते का समझत रहे? ओ डिस्पोजल में कुछ अलग होथे बाबा। त ओला राधे ल दे देबे, मोर से नी चले। हाँ, दे दूँ मैं। पिए पिए के उसरथे, जोजवा गतर के। सुन ना भाई। काय? ते अब पूजा पाठ कराना हे हमला ना। हाँ। त ते एक काम कर, ते गोबर बिने ल जा भाई। आय? गोबर, गोबर जी। वाह दउआ, गंदा गंदा हमला तियारथे का? त का लक्ष्मी गोबर गंदा होथे रे? नहीं त लक्ष्मी गोबर मउहाथे का जी? वाह। बड़ा बतात हस ते ह। हट, मैं नहीं जाऊं। जा ना भाई। मैं नहीं जाऊं यार। जा ना जी। मैं नहीं जाऊं, केहेंव ना। जा ना जी। अब मोर दिमाग खराब मत कर। हाँ। नहीं तो बक दूं। जा ना भाई। मैं नहीं जाऊं। जा ना भाई, तहन तोला नड्डा दूं यार। कहू? हाँ। सही में नड्डा देबे भाई? हाँ। फेर भोंगरा वाले मत देबे यार। रे, त कते नड्डा पेक आथे जी? नड्डा मन भोंगरा रथे यार। त यार। तभे ओती जान नत्थू करा खाए कइसे फोसले हो गे रे। त? त सही में नड्डा देबे भाई? हाँ, तो नड्डा दूं। त मैं गोबर बर जांव? ते गोबर बर जा भाई ना। हाँ, अउ ते पूरा सगा मन ला निमंत्रण दे। पूरा गांव भर ला निमंत्रण दे के रखे। पूरा गांव भर ला निमंत्रण देबे। हाँ, हाँ। लेकिन एक घर ला मत भुलाबे। काकर ला जी? ओ मुरारी घर ला मत भुलाबे। मुरारी? हाँ। ओकरे का आगू जाहूं त। नहीं तो तबला म कचार दिही ओ। हाँ भाई। मत भुलाबे मुरारी घर। ले जल्दी जा ना। मैं जात हूँ भाई। जल्दी जा भाई। ले जल्दी जा। कते डहन जाबो या? ए वो, तुमन कहाँ जात हो या? हमन तो गोबर बिने ल जात हन, तुमन कहाँ जात हो या? हमन तो भाजी तोड़े जात हन। भाजी तोड़े ला? का भाजी रे? लाखड़ी भाजी। हमू मन ला लेगहू का रे? हम नी लेगन। त चलो त हमर मन संग गोबर बिने बर। ते तो अइसे कहत हस जानो मानो हमरो मन बर बिन देबे। त तुमन दोनों कोई बिने नी सकहू त रे? ले ना बिन दूहूं त का हो जाही? वइसे भी दोनों कोई मत जाव रे, आजकल अब्बड़ चोर निकले, चोरा के लेग जाही तुमन ला। हमन ला नी लेगे, तुमन ला लेगे, तुमन तो नान नान हो दे। ना बहिनी? हमन तो यार चार चार झन हवन त रे, तुमन तो दोई झन हव। तुमन ला लेगही चोर। वइसे भी आजकल ना जवान जवान मन ला चोर लेथे, नान नान मन ला नी लेगे ना। सुन ना बहिनी, सही कहत हे या, चल एकरे मन संग जाबो। चल, त फेर कते डहन जाबो या? कते डहन जाबो या? मैं बताऊं, वहाँ दे नरवा हे नी, वहाँ दे गोल्डन मन तीर तीर बइठे, चलो जाबो इधर। यहू डहन हे, यहाँ दे, चलो।